संगवारी हो, देख सकत हो, आज सुबह सुबह हमर घर बनही फरा के रोटी। त माँ ह सान चुके हे एला, छत्तीसगढ़ी व्यंजन हे संगवारी हो, एक तरह से छत्तीसगढ़ी रोटी फरा। तो संगवारी हो, अब्बड़ घाहे आथे ठंड, मतलब कि अब्बड़ ठंड लागथे, हवा आथे, इसी के पर्दा ला लगा दे रहिथन सुबह सुबह। तो देख सकत हो आप मन ह, मोर चाय बनत हे संगवारी हो, चाय पत्ती शक्कर डाले हवं मैं ह, अदरक डालहूँ अब। तो संगवारी हो, आज मैं बनाहूँ लौकी के सब्जी सुबह कन। त मैं लौकी ला निकाल लेथंव, काबर कि ठंडा हे बहुत ज्यादा, तेकर सेती। देख सकत हो, लौकी हवे, एल जगह रख देथंव संगवारी हो। चाय उफनावत हे। तो संगवारी हो, देख सकत हो, माँ ह लोई टोरत हेबे फरा बनाए बर। लोई टोरत रहिबे ना, त जल्दी जल्दी बराथे अइसे कहिके। तो पहले लोई टोरही, ओकर बाद फरा ला जल्दी जल्दी बेलही संगवारी हो। तो महूँ बेले ले लागहूँ, अभी मैं ह चाय पियत हवं। त ए जगह मैं अउ माँ फरा ला बेलत हन संगवारी हो, देख सकत हव आप मन ह। अउ वैसे भी हमन ह दोनों झन ही फरा ला बेलथन एक साथ। अउ आप मन ला बता देना चाहत हंव, अतनी कन फरा ला बेले बर दोनों झन ला आधा घंटा लागिस हे, काबर कि रिकॉर्ड करत रहेंव त पता चलिस संगवारी, 28 मिनट के रिकॉर्डिंग होए रहिस हे। अउ लोई तोड़िस तेन तो अलगे संगवारी हो। तो फिर फरा ला बनावत बनावत 1-1.5 घंटा तो पक्का लाग जाथे। ओला अच्छा से साने ले भी लागथे। तो कभी माँ सानथे, कभी मैं सान देथंव। तो ऐसे बात नहीं है कि ई सानही, मैं सानहूँ, ऐसे वाला बात नहीं है। फरा ला हमन दोनों कोई मिल बांट के बना लेथन संगवारी हो। अउ मैं हा अधिकतर, मतलब कि मैं ही हमेशा जब भी बनाओं तब भी मैं ही हा ओला पूरा बघारथंव। अउ तो संगवारी हो, जेन ह जले जले वाला रहिथे ना, ओ ह मोला अउ मोर पतिदेव ला बहुत ज़्यादा पसंद हे। तो हमी मन दोनों झन ज़्यादा खाथन ओला, बाकी तीनों झन ला नहीं पसंद। वो जेन सफ़ेद सफ़ेद दिखथे ना, बस वही बस हेबे ओमन ला पसंद, माँ पापा मन ला। अउ हमन ला जरी जरी वाला, तो हमन मन बर तो बहुत अच्छा बन जाथे। आप मन ला भी जरी जरी वाला पसंद हे कि नहीं, कमेंट करके बताओ संगवारी हो। तो मैं ना दोनों पार ला पलट पलट के जरोथंव, तहन एक पार के ला खाथे, एक पार के ला मैं, अउ बीच के ला माँ पापा अउ मोनू खाथे। तो ऐसे बनथे संगवारी हो हमर घर फरा। अउ अभी नया चावल के आटा हरे संगवारी हो, तो अउ एकदम जबरदस्त लागथे। अउ पुराना होथे तहन वइसने ही मन उतर जाथे फरा खाए के। अउ अभी ना एकदम अच्छा लागथे फरा ला खाबे त एकदम खाते रहूँ, खाते रहूँ ऐसे लागथे। अउ मस्त जरहा वाला तो मजा आ जाथे संगवारी हो। अउ मोटा रोटी अभी कम बनत हे, फरा ह ज़्यादा बनथे। अउ मैं ह एक आध दिन दूध फरा जरूर से बनाहूँ संगवारी हो। मोर मम्मी ला पूछहूँ, माँ ला तो पता नहीं है किस टाइप से बनाथे तेन ला। तो इहाँ नहीं बनत रहिस होही तेकर सेती पता नहीं, वहाँ बने मोहरा में। तो माँ ला पूछहूँ, ओकर बाद में ह बनाहूँ कैसे बनाना है तेला। वैसे मैं थोड़ा से जानत हूँ, लेकिन गलती मत होए कहिके मैं ह पूछहूँ, काबर कि ओतना कन दूध रहिथे ना संगवारी हो, खराब हो गे तहन मजा नहीं आवय। तो हमन ह मोहरा में त अब्बड़ दूध फरा खावन संगवारी, भारी दूध फरा खावन। हमर मम्मी ह बना बना के रखे रहय, हमन ह कई घाव खावन दिन दिन में, बल्कि एक दिन में कई घाव खा डरन। अउ दूध फरा ह ना जब ठंडा होथे ना तब मजा आथे, गरम गरम में ओतका मजा नहीं आवय। तो चलो संगवारी हो, एंजॉय करो आप मन ह फरा रोटी ला। अउ संगवारी हो, फरा रोटी ला प्याज अउ टमाटर में करके भी बघारथे, लेकिन वो ना ओतना अच्छा नहीं लागे, जतका सादा सिंपल वाला तिली के साथ लागथे तेन ह। ओला खा डरे हूँ, लेकिन वो अजीब टाइप के लगथे। अउ ये तो ओकर सुगंध ही आथे फरा फरा टाइप के, तो बहुत ज़्यादा पसंद है। लेकिन जेन चीज़ ह गाँव में मजा है संगवारी हो, शहर में नहीं है। तो जेन शहर से देखत हे वीडियो ला, तेन मन बहुत ज़्यादा याद करत होही ये सब पल मन ला, काबर कि सबके जेन परिवार रहिथे तेन ह गाँव में रहिथे, तेकर बाद में सब मन ह बाहर चल देथे। तो फिर गाँव में भी वो मन ह रहे होही, तो मन ला याद आवत होही ये सब चीज़, पल मन ह चूल्हा के तीर में फरा रोटी बनत रहय, सब कोई ह बैठ के टुकुर टुकुर देखत रहय, कब बनही, कब खाबो कहिके, अउ आगी तापत रहय। खैर, हमर घर तो चूल्हा नहीं जलावत हन अभी, पहिली जलावय माँ ह, अब नहीं जलावन। तो वैसे संगवारी हो, चूल्हा जलाबे ना, तब बहुत काम ह बढ़ जाथे, ऐसे लगथे मोला। तो फिर गैस ज़्यादा सुविधा हेवय। अउ जब चूल्हा जलाए के बारी आही, मतलब कि जेन खाना चूल्हा म अच्छा लागथे, तो वोला भी बनाबो संगवारी हो हमन ह। तो आप मन ह छत्तीसगढ़ी वाला जेन रेसिपी संगवारी हो साग उग के, तेला बतावा ना, मोला मालूम नहीं है। अउ मोर बड़ी माँ भिलाई में रहिथे, तेन बड़ी माँ ह जानथे, ते बड़ी मम्मी देखत होबे तो जरूर से कमेंट करबे, तब बनाहूँ। तो देख सकत हो संगवारी हो, पूरा बेला चुके हेबे, अब एला बघारबो। हाँ ना, डायरेक्ट। तो संगवारी हो, देख सकत हो, सबसे पहले मैं तेल डाले हवं। तो संगवारी हो, अब ये तेल गरम हो गए, तब मैं यहाँ तिली डाल दूँ। ऐसे में छटक जाथे। अब मिर्ची ला डालूँ संगवारी हो। अउ आधा गिलास से कम पानी डालूँ। संगवारी हो, ये नाश्ता करत हेबे फरा के। तो देख सकत हो, पूरा जरहा जरहा एकरे नाम होही संगवारी हो। एकदम मजा आ जाथे एला। बतावत हो, बता, बता। अउ कुछ फरा के बारे में? भाई टेस्टी है, जब आप खाने दादा। हाँ, दूध फरा खाबे, खाए कब? कभी नहीं खा, झूठ तू। झूठ। हाँ। बचपन में खाओ ही ज्यादा। हाँ, ठीक है, एक आध दिन बनाबो। पानी ला। तो संगवारी हो, शाम हो चुके हे, अब मैं छत जात हूँ घूमे बर, रोज जात हूँ मैं तइसने। तो आज के नज़ारा देखत हूँ, ठंड लागत बहुत ज़्यादा। जय जोहार संगवारी, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं व्लॉग के शुरुआत कर चुके हूँ, लेकिन अभी परिचय देवत हूँ संगवारी हो। तो मैं वाले स्वेटर ला पहिने रहेंव, इतना मोर चेथी चेथी मन पिरा गे संगवारी हो, त ये वाला ला पहिने हवं। पता नहीं ओकर कॉलर ह उतना अच्छा नहीं है मोर बर, मोला अजीब लगथे अउ एकदम अजीब लगथे, तो निकाल दे हवं मैं वाला। अउ एकदम अच्छा है, एकदम सॉफ्ट, बहुत अच्छा है संगवारी हो, आप मन देख सकत हो। अउ संगवारी हो, कपड़ा उपड़ा यहाँ बिखरे हवय, देख सकत हो। ये मोला घरिया ले लागही, त मैं हा बाद में घरियाहूँ खाना बनाए के बाद। अउ संगवारी हो, मोर करा तो भी कुछ कंटेंट नहीं है, मतलब कि अउ कुछ कहीं नहीं है, सिर्फ सुबह शाम बस हेबे, ओमा खाना बनई हेबे बस। तो आप मन बताओ कि आप मन का देखना चाहत हो, तो फिर बताओ संगवारी हो आप मन ह। अउ मैं सोचत हूँ कि कहूँ कहूँ जाऊँ का ऐसे करके, तो अगर प्लान बनही तो फिर जरूर जाबो। अउ आप मन ला कुछ नया कंटेंट दे के कोशिश करहूँ संगवारी हो। अउ आप मन ह बोलहू कि हाँ ठीक है, खाना पीना वाला ला ही दिखा दे ऐसे करके, तो मैं ह दिखाहूँ, काबर कि मैं आज ये चीज सोचत रहूँ का व्लॉग करहूँ, का व्लॉग करहूँ ऐसे करके। तो फिर बताओ संगवारी हो, आप मन ला वही व्लॉग देखना है कि नहीं देखना है तेला। अगर नहीं देखना है बोलहू ना, तो मैं हा दो-दो दिन के आड़ में व्लॉग ला डालहूँ, काबर के मोर करा तो कुछ नहीं है ना संगवारी हो अभी फिलहाल, तेकर सेती कहात हव। तो आप मन जरूर से बताहू, अउ रोज देखना है बोलहू ना, ते मैं वही खाना पीना वाला ला ही बनाहूँ। तो संगवारी हो, अभी दिया जलाए के टाइम हो चुके हे बाय, तो मैं दिया जलाहूँ अभी। तो चलो, संगवारी हो, कोन आगे देख सकत हो हमर घर, कोन आगे। जय जोहार संगवारी हो। कहाँ गे रहे? गाड़ी साइड गे रहे संगवारी हो। हाँ। अभी आवत हूँ, बड़ ठंड हे। स्वेटर नहीं पहने रहे आज। ठंड हो गे रहिसे, तो एकर सेती तो जय जोहार संगवारी हो, हाथ गोड़ धो के मिलथन। हाँ। मैं मनाली व्लॉग के एडिटिंग करत हूँ, डालहूँ काली, डला जाही ये व्लॉग ह, बाद में जाही लेकिन। हाँ, ठीक। हाँ, जूता निकाल जल्दी।